राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, अर काकी ताइयां नै, अर बहू बेटियां नै, अर धी जमाइयां नै, सब नै हाथ जोड़ के राम राम। सारा डाटा इसमें। और जीजी, एक बूढ़ी लुगाई की और बहुत बढ़िया कहाणी सुणाऊंगी। और सुणियो जीजी, हैं, सुण लियो तम। दिमाग तो लावे कोनी। सॉरी जीजी। जीजी, एक गाम में एक बुढ़िया रहा करती। हाँ। और वा एकली थी, बेटी थी, वा ब्याह राखी थी। तो जीजी, उसके एक थी नातन। हाँ। वा ब्याहण जोगी होगी तो बुढ़िया नै होगी चिंता, भाई बेटी भात न्योतण आवेगी। हाँ। अरे भाई, ये पैसा भी कोन्या अर क्यां तै छोरी नै ब्याहवांगा। तो जीजी, उसनै दिमाग लगायो, अक भाई पैसा धेली तो सै कोनी, अर बुढ़िया धोरै जीजी चांदी धरी थी पहल की। ये पहली होया करती हंसली, झालरा, हाँ। कड़ी, छलकड़ा। जीजी, बुढ़िया नै वा काढ़ के चांदी अर एक कपड़ा में बांध के जीजी अपणी कड़ियां के बांध ली। सुंधार के बेचण जाती, वो दूर पड़े थो गाम, दूसरा गाम में। अर ऊपर कर जीजी अपणी बांध ली साड़ी, हाँ। अक किसे नै बेरो ना पाटेगो। तो जीजी वा चाली जाण लाग री, गर्मियां को बीनू। आगे जीजी दो ठग खड़्या। हाँ। दो ठग खड़्या तो राजी हो गया दोनों, बोले, भाई बुढ़िया आवै सै, अर या बुढ़िया बेशक हो पर इसकी कमर भार्या भार्या लागै सै, के मैं तो या ले री पावैगी। जीजी दोनों खड़्या हो लिया, बोले, नानी कित जा सै? न्यू बोली, रे बेटा कित जा थी, अर मेरे तो नातिन सै वा ब्याहण जोगी हो री सै, अर मेरे धोरै पैसा ना था, अर या थोड़ी सी टूम टाम ले री सूं, अर सुंधार के बेचण जा सूं। तो जीजी वा तो बोले, कित जाएगी? बोली, यो आगे सी गाम सै, सूरज नगर गाम सै, इसमें जाएंगी। तो न्यू बोले, ओहो, उत तो हमने भी जाणू सै। तो एकली को तो राह ना कटेगो, चाल हम भी चाल पड़ांगा, तिन्नू बोलता बतलामता राह कट जागो। ठगां न्यू सोची, भाई आगे सी इसनै घेर के नै अर इसनै लूट लियो। पर वा उनकी बुआ थी, वा अच्छी स्याणी। स्याणी थी। हाँ। तो जीजी चाल पड़्या, चालता चालता घणी दूर जा लिया। बोल्या, अक ले हार गया तो, अर बैठ के, अर अब तू ताई हमने कहाणी सुणा दे। जै कहाणी में तू हार गई, तेरी झूठी लिकड़ आई, तो 100 रुपया ना तू हमने टूम दे दिए, अर ना हम 100 रुपया तन्ने दे द्यां। शरत लगा ली। हाँ, शरत लगा ली। बोली, ठीक सै भाई, न्यू कर ल्यो। तो जीजी बुढ़िया नै तो दिमाग लगायो, अक पहली इन्हां धोरै कहाणी सुण तू। बोली, बेटा, मन्ने तो कहाणी इसी आवै सै अर कोई याद करूंगी, पाछै बता दूंगी, पहली तू ही कह दे। बोलो, ठीक सै, तो मैं कह दूंगो, पर जब मेरी बात झूठी बता दी तो तन्ने एक टूम देणी पड़ेगी। बोली, मन्ने मंजूर सै। तो जीजी वो बोल्यो, अक ओहो, मेरे साथ तो एक बार के होयो, मैं जाण लाग रह्यो, अर एक जिंद आयो। जिंद मन्ने न्यू सुत्या नै ठा ले गयो रात नै। अर ठा ले गयो अर आसमान में चढ़ा दियो। बुढ़िया बोली, हाँ, तेरे काबू में तो मैं इसी आऊंगी। बोलो, ले गयो और ले जाके मेरी तो आँख भी काढ़ ली, अर आँख काढ़ के नै अर जिंद नै तो मैं एक तालाब में गेर दियो। बोली, हाँ, गेर दियो होगो बेटा, ठीक कह सै। वो न्यू सोचो, या न्यू कह देगी, आँख काढ़ के तालाब में पड़्या करूं, हैं, तो तू 100 रुपया ले लिए। न्यू बोली, हाँ, गेर दियो होगो। बोली, फेर? बोले, फेर के? वो तालाब में इतनी बड्डी मछली, इतनी भारी मछली, अर वा तो न्यू की न्यू मन्ने निगल गई। बोली, अच्छा, हाँ, लेगी होगी। फेर बोले, के फेर के होयो? बोले, फेर के होणु थो, एक राजा नै अच्छी बड्डी दावत कर राखी थी। और उसमें दूर दूर का राजा महाराजा आवैं था, अर बोले, भाई, मछलियां को भोग करणु सै। अर बोले, भाई, जित भी मिले, सब तै बढ़िया अर सब तै बड्डी मछली ल्याणी सै। अर उसनै घाल दिया नौकर। नौकर गया तो तालाब धोरै गया तो एक मछुआरो पकड़न लाग्यो ना, तो ऊंके जाल में वा ए मछली आगी। वा मछली आगी तो उसनै तो, वो के चालै थी, उसनै तो गाड़ी में धर के नै अर राजा के महल में ले आयो। अर बहुत राजी हो रहा, बोले, भाई, बहुत भार्या मछली। अर फेर के, वो रसोइया नै न्यू बोले, भाई, इसनै मछली नै बणाओ अर सब मेहमानां की बढ़िया खातर होणी चाहिए। तो बोले वो रसोइयो उन काटण लाग गयो, तो रसोइया न भी निगल गई। वो भी माए। बोली, अच्छे हो तो भाई लेगी होगी। बोली, ठीक है, लेगी होगी तो। बोले, पाछा राजा ने भाई नौकर बुलाया, भाई रसोईया था उन भी निगल गया तो, और बुलाया। बोले, भाई इसने सहज सहज काटियो इसका पेट ने, आपणो रसोईयो इसके भीतर सै। और तो बोले, ताई के करियो, उन सहज सहज यूं पेट काट्यो ने, तो मैं तो फट देसी लिकड़ के बाहर पड़ गयो। हाँ, और उसका पेट में, मछली के पेट में तो बेरो ने के के निकल, तो मेरे तो आँख भी आ गई, मैं तो दिखण भी लाग गयो। बोली, हाँ भाई, ठीक कसे दिखण लाग गयो होगो। तो बोल्यो, ठीक सै तो, इब तू बता। उनने न्यू सोची, थारे तो काबू में ना आई या, इसने तो सारी ये बात सच्ची बता दी। बोली, तू बता दे। बोली, भाई, मैं बताऊं तो इब। जब मैं ब्याह ली आई ना, तो मेरे बाप ने एक इतनो बढ़िया बळद दियो थो। और वो बळद का तू देखे तो सींग न्यू चमके जण सोना का सै। और इतनो तगड़ो बळद दुनिया देखण आवे। और न्यू कहे, हमने दे दे, हमने, पर हमने दियो कोन्या। बोले, फेर? बोले, फेर के, खेत में थो एक दिन, खेत में हम भी था अर म्हारो बळद भी, और दूसरा गाम को एक बळद आके न अर म्हारे बळद के साथ गुळ पड़्यो। गुळ पड़्यो तो उसने तो उसका माथा में इसो सींग मार्यो, आके उसका तो खून ना डट्या। फिर भाई वैद बुलाया, हकीम बुलाया, भाई देसी दवाई करी, पर वो सुराख ना भर्यो। फिर एक हकीम ने उसके के बना के लेप लगायो न, तो उसमें एक बिंदोळो थो। अर भाई वो बिंदोळो जाम आयो 8-10 दिन में बळद के माथा में। अर वो तो देखती देखती अर 10-15 दिन में पूरो पेड़ बन गयो। अर उसके जा लागी कपास, इतनी कपास, नरा मजदूर अर नौकर ला दिया। अर ठाडो गोदाम भर गयो कपास को। हाँ, चुगिए ना जा, चुग के हटे इतना और खिल जा। तो जी, ठग तो न्यू बोले, या तो ठग में आवे कोनी। हाँ, या तो म्हारे तै भी बड्डी लिकड़ी। जै इब तो तम न्यू कहो या बात झूठी सै, तो तमने 100 रुपया देणा पड़ेगा, 100 रुपया तम ल्याओ कित का? बोले, हाँ, ठीक सै। बोले, फेर के होए? बोले, फेर के हो तो बेटा, फेर मन्ने वो ला दी, फैक्ट्री लगा दी। वो तो भाई कामळ बण, खेस बण, अर कहते रजाई बण। बोले, अच्छो। बोले, कितनी क बणी? बोले, बणी के? वो रजाई और वो खेस बण तो गया, पर गिणन लग गया ना, जब दो खेस कम पाया। और वो ठग दोनों ओढ़ रहा था। हाँ, बोले, दो खेस कम पाया। बोले, फेर के हो? बोले, बेटा, क्यों मुंह खुलवाओ? भगवान के नीचे झूठ ना बोलनी चाहिए, और झूठ बोल लगो तो सीधो नरक में जागो। बात सच्ची बतानी चाहिए। बोले, किस? बोले, तम दोनों ओढ़ रहा सो ये खेस। ये सब है खेस। हाँ, वो, ये सब है खेस। जी, ठगां ने तो न्यू सोची, या हाँ हाँ भर ल्योगा तो या न्यू कहेगी, लिया 100 रुपया। उनने जी वो खेस दे दिया। तो बोली, बेटा, फेर के होयो, फेर के? बोले, फेर और सूत का हमने बनाया मखमली ये पगड़ी, जो राजा महाराजा बांधे सैं, बहुत सुथरी सुथरी रंग बिरंगी। और उनमें दो पगड़ियां का थान कम पाया। तो बोले, वो कित गया? बोले, वो तम बांध रह्या। हैं, और क्यों मुंह खुलवाओ भाई, झूठ नहीं बोलनी चाहिए, मैं झूठ ना बोल्या करूं। तो जी वो तो दोनों हो गया। बोले, भाई, बूढ़ी, हाँ, पगड़ी दे दी। पगड़ी भी दे दी, दोनों ठग ने बोले, ये भाई का दिल ताना कढ़वा ले। कढ़वा ले। हाँ। बोले, ताई ठीक सै, होगी, होगी, ये बात तो तेरी सच्ची सै। इब हमने लाग रही सै भूख। अर इब चाल, किते हमने रोटी खुआ दे। बोली, हाँ बेटा, ठीक है सै, चालो। इब तो तमने रोटी ए खुआऊंगी, मेरे धोरे पैसा तो सै कोन्या। अरे टूम टाम से सुंदार के बेच के तमने रोटी खुआ दूंगी। जी, वो चली गया, चल्या गया तो एक नगर में गया तो वो तो अच्छी बड़ी है दुकान सुंदार की। और बोले, तम बारना आगे बैठ जाओ और मैं जा सूं भीतर सुंदार कन। तो जी, वा सुंदार कन गई तो जाती ही सुंदार तो राजी हो गयो, चश्मा ला के न्यू देखा। बोले, हाँ बुढ़िया, टूम बेचणी सै कि लेगी? बोले, ना तो मन्ने टूम लेणी और ना मन्ने टूम बेचणी, और मेरे सैं दो नौकर, अच्छा तगड़ा नौकर सै, और मेरा तो इब क्यांए काम कोन्या, और तन्ने जै राखणा हो तो तू देख ले। हाँ। तेरे तो भट्ठी को और इसको काम सै। बोले, हाँ, ठीक है सै। उन देखी सुन्दार नै वो बारणा में बैठा राख्या। बोली, हाँ, दोनों सैं तो हट्टा कट्टा, काम तो खूब करेंगा। कोई झाड़ू पोछो करेगो और कोई भट्ठी को काम करेगो, कोई हथौड़ा को काम। बोले, ठीक सै। तो बोले, के रेट बता। बुढ़िया बोली, 500 रुपया दे दे। बोले, ना, 500 तो घणा सै, 500 में तो मैं नौकर ना राखूं। तो बुढ़िया हो के जा, तो बोले, तू बता दे। बोले, मैं तो दोनों का 200 दूंगा। बोले, ठीक सै, 200 दे दिए। दे दे। हाँ, वा जी बुढ़िया आई उनके धोरै, उननै जोर तै सुन्दार नै सुणावण की मारी कहवै। बोली, न्यारा न्यारा बेचूं के कट्ठा ए ले लेगो? बोले, वो तो तू बता। तो बोले, मैं उननै बूझ आऊं सूं भाई। वो उन धोरै, ठगां धोरै गई। बोले, भाई, वो सुन्दार नै कह के आई सूं मैं, तमनै न्यारा न्यारा बेचूं के ना, तमनै नहीं, अक टूम न्यारी न्यारी बेचूं के एक जगह बेच दूं? उननै न्यू सोची, हाँ, दुकान पर बेचेगी, के और कितै जागी तो फिर थारा हाथ भी ना लागेगी। न्यू बोले, ना, क्यों कितै कितै हांडै, कट्ठी ए बेच दे। कट्ठी ए बेच दे। बोली, ठीक। वा सुन्दार नै सुणगी जीजी, जाके सुन्दार तै बोली, अक ये दोनों कट्ठा ए बैठा सैं बारणै, अर मैं जा सूं, अर तनै काम हो ना जब बुला लिए, इतनै बारणै बैठा सैं। हाँ। जीजी बुढ़िया तो आगी बारणै। बोली, तो ईब तो हमनै रोटी खुआ दे, भूखा मरां सां। बोली, बेटा चिंता मत कर, ईब इसा बढ़िया होटल पर तै थारे खातर खाणू ल्याऊंगी। जीजी बुढ़िया लेके 200 रुपया सुन्दार कनै चाल पड़ी। तो गैल तै रुक्का मारै, ए बुढ़िया माई, देखे रोटी रोटी नहीं खावांगा, जलेबी वे भी ल्याइए। बोली, हाँ बालूशाही जलेबी बेटा, सारी चीज ल्याऊंगी। जीजी बुढ़िया नै तो अपणे ले हाथां में जूती रै गली ए गली हो ली, गली गली हो ली। वा गैल तै रुक्का मारै, अक जलेबी ल्याइए। बोली, जलेबी ल्याऊंगी। जाके बुढ़ी तो जीजी गलियां में जाके लुकगी, क्यां नै पावै सै उननै। वा देख बाट कई देर होगी। बोले, रै बुढ़िया तो को आई ना, इतनी बार में आयो सुन्दार। बोले, हरामजाद्यो, तम हट्टा कट्टा अर 200 रुपया में मत धरता। हाँ, ले राख्या सो, भीतर चालो। जीजी वा भीतर गया दोनों। बोले, एक तो भट्ठी धोरै जाओ अर एक झाड़ू पोछो करो। न्यू बोल्यो, ये के बात है? जी न्यू बोल्यो, तम 200 रुपया में बेच की जा रही सै तमनै। बुढ़िया। अरे बोल्यो, ठग तो हम था, दुनिया नै ठगां था, अर वा बुढ़िया हमनै ठगगी। हैं? तो जीजी, या कहाणी थी, अक देख, कितनी चतराई करी बुढ़िया नै। हैं, कितनी स्याणी थी। तो स्याणपत तो न्यू कह्या करै ना, अक बोलणिया का तो बुमड़ा भी बिक ज्या, अर जीजी ना बोलणिया की तो रैस भी पड़ी रह ज्या। बोलणा ना बे, दिमाग की बात। दिमाग की, हाँ। दिमाग की चतराई। चतराई। जीजी बुढ़िया नै तो इतनी चतराई करी, अक अपणा बुढ़िया तो पार गई। या कहाणी थी जीजी, सुणियो ए सारी।